टाइम हो गे ना, एक बार हमर तजम्मुल हक भैया के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। बहुत ही बेहतरीन, एक दरिया दिल इंसान। मैं बताऊं कि वो अइसे इंसान हे जेन ये अतका बढ़िया कार्यक्रम ला संचालन कराए बर पूरा दिल से, पूरा मेहनत से ये कार्यक्रम ला कराथे अउ पूरा जतका दर्शक दीर्घा, कलाकार, हर झन के दिल ला हर्षित करे बर तत्पर आगे रहिथे अउ हर तरह के वो व्यवस्था ला करथे। अतका जबरदस्त ओकर जौन व्यक्तित्व के धनी कहे जाए, तो वो हमर ताज भाई के हे। एक बार ताज भैया के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। बहुत ही प्यारा जौन आज के कार्यक्रम ला करावत हे, मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, बहुत बहुत आभार देवत हूँ। अगले साल भी आए तो ताज भाई बहुत ही जबरदस्त आयोजन कराइस अउ जौन आप मन एकर साथ दिए अउ बहुत ही सुंदर आज के कार्यक्रम। हंसी मजाक के साथ आप सब कार्यक्रम देखत हो, मजा आवत हे। अच्छा, कतेक झन मन दारू पी के आए हो? हाँ, ईमानदारी, एकर लिए जोरदार ताली बजाओ। दारू पीना गलत बात नहीं है, दारू पीना गलत बात नहीं है। जब तक है जी, तब तक के पी। जब तक है जी, तब तक के पी। अब है ही नहीं है जी, त कोन कही पी, है ना? अच्छा, कोन कोन मन, अच्छा, आजकल नशा अतका ज्यादा करथे ना, नान नान लइका मन नशा करथे। पान खाथे, बीड़ी पियथे, मलथे माखुर, पान खाथे, बीड़ी पियथे, मलथे माखुर, अउ तरिया म जाके पूछत रहिथे, "धरे हस का रे गुड़ाखू?" है ना? अच्छा, आजकल के लइका मन ना अइसे चुंदी ला कटवाए रहिथे ना, बीच म कुकरा कस बाँचे रहिथे। पेंट हा ओकर कनिहा ले भोसकत हे, पेंट हा ओकर कनिहा ले भोसकत हे, अउ बगल वाला ले बीड़ी धरे हस का रे कहिके कोचकत हे, है ना? काम बुता ला छोड़ के घूमत हे लटर लटर, काम बुता ला छोड़ के घूमत हे लटर लटर, लगा हे फेयर लवली, करत हे मटर मटर, बोले के सहूर नइ हे, गोठियावत हे पटर पटर, मुंह म भरे रासरी, खावत हे कचर कचर, अउ ठौर ठिकाना के पता नइ हे, थूकत हे पचर पचर। सही बात है कि नहीं? क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। पांच रत्न ले बने ये शरीर म न जाने का का छांटत हे, अउ सुघर जिनगानी ल लोगन दारू पी पी के काटत हे। कि ना कर ऐसा कोई काम जिस पर दुनिया तुम पर शर्म करेगा, ना कर ऐसा कोई काम जिस पर दुनिया तुम पर शर्म करेगा। उठा कदम छू ले आसमां, तेरा माँ बाप भी तुझ पर गर्व करेगा, तेरा माँ बाप भी तुझ पर गर्व करेगा। तो आइए एक बार हम ये मंच म छत्तीसगढ़ म ओखर कथा, ओखर व्यथा पूरा एक एक आदमी मन जानिस, लेकिन आज वो बाप छत्तीसगढ़ के वो कोहिनूर हीरा बनिस अउ वही कोहिनूर हीरा के एक प्यारी सी बेटी स्वाति वैष्णव जी हमर बीच म उपस्थित हे। नीलकमल वैष्णव जी के सुपुत्री।